जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। संसद ह 128वां संविधान संशोधन विधेयक 2023 पारित कर दे हे। ए विधेयक लोकसभा, राज्य विधानसभा अउ दिल्ली विधानसभा म महिला मन बर कुल सीट के एक तिहाई सीट बर आरक्षण के प्रावधान करथे। प्रधानमंत्री ह किहीन कि महिला आरक्षण विधेयक या नारी शक्ति वंदन अधिनियम एक साधारण कानून नइ हे, बल्कि नवा भारत के नवा लोकतांत्रिक प्रतिबद्धता के घोसना हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहीन कि युवा देस के भविष्य हवय अउ ओमन ल राष्ट्र निर्माण बर आगू आना चाही। ए बात ओमन रायपुर म सीआईआई अउ यंग इंडियन डहार ले राखे गे कार्यक्रम ल संबोधित करत किहीन। रायपुर स्थित मुख्यमंत्री भूपेश बघेल के निवास म तीजा पोरा तिहार अउ राज्य स्तरीय महिला सम्मेलन के आयोजन करे गिस। ए मउका म ओमन किहीन कि तीजा पोरा माईलोगिन अउ बहिनी मन के खुशी अउ छत्तीसगढ़ के महत्वपूर्ण पारंपरिक तिहार हे। भारतीय जनता पार्टी डहार ले शुरू करे गे दूसरा परिवर्तन यात्रा के तहत आज कोरबा म होए प्रेस वार्ता म उत्तर प्रदेश के उप मुख्यमंत्री बृजेश पाठक ह राज्य के कांग्रेस सरकार ऊपर वादा खिलाफी के आरोप लगाइन। उहें, दंतेवाड़ा ले निकले पहली परिवर्तन यात्रा आज धमतरी पहुंचिस, जिहां एखर जोरदरहा स्वागत करे गिस। नेहरू युवा केंद्र बिलासपुर अउ युवा कार्यक्रम अउ खेल मंत्रालय के संयुक्त तत्वाधान म मुंगेली म मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए दौरान मेडिकल ट्रेनिंग एकेडमी के छात्र छात्रा मन हाथ म माटी अउ कलश लेके पंच प्रण के शपथ लीन। रेलवे सुरक्षा बल के स्थापना दिवस म रायपुर मंडल मुख्यालय म रक्तदान शिविर के आयोजन करे गिस। राज्य स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन 25 ले 27 सितंबर तक राजधानी रायपुर म करे जाही अउ राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने-आने जिला मन म पाछू 2 दिन ले होवत बारिश के सेती कई ठिन नदी नाला उफान म हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के सरगुजा, बिलासपुर संभाग के कुछ एक जिला मन म भारी बरसा होए के संग गाज गिरे के चेतावनी दे हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।